भूखन कैसन जीव छटपटाइल बाटे का जाने कब तक ले बिटिया बनई हो। ये हो कि आई ना अपनी ससुर से न तो बना के खियाई ना जरूर है। जौन चीज उनका मन कह दे कि भाई भौजाई के हई चीज खियावे के बाटे तो जरूर खियाई तो जरूर खियाई। का करता ये कनिया तनी प्याज काटे के बाटे आज गोनी जी मुर्गा मछली प्याज या खीरा पर निकला गेला सलाद काटे दे ताड़ी लेके बैठल तो हनी छीन लेनी हमरा से कहतन कि ना भौजी हम बना देम तू छोड़ दो। अहो कनिया जहिया से बड़ी बेटी बते से बना बना खियाओ तड़ी ओए नो जी आदमी के जइहो तो इनके तो 5000 के तो पहले तो साड़ी खरीद के हां मुंह रखले बानी जोन सड़िया नो आसमनिया उनके का दे देम पता ना बढ़िया हो पक्का भइल जी मान ला हाथ ना करत ये धरत ताड़ी ऐसा नंद भगवान किस्मत वाला के देलन जन्नी नु ई त बात सही है बाटे आ कबो अइहा पर हाथे मुर्गा हम मछली अब जरूर है इजन बिजन बना देख लिए जे हजारों का ना दावली सन अब भाव बराबर ना पूछतन मुष्टि क चले सन भौजाई सन से एगो हमनी के ना देबे लाखों में एक पूछू के उनको जवाब नहीं के संस्कारी है ठीक ना। उनका सास एक दिन खातिर तेजा ही ना देली एक बेर का गोल तो 2 साल के बाद अइहा नहीं कोई के कामवा प्यारा वाला चमवा प्यारा वाला कामवा के तड़ी पूजा तड़ी जा काया के पूजा तड़ी जा चाचा का लइकिया बढ़िया नु बाटे अपना बेटी टाटी अपना नैहर से छोड़ ससुरा में निकल तो ठीक है। ससुर तक कहेला कि चल जाले न तो हमनी के घर सुना हो जाला अब हमनी घर से जई हो त केतना सुन लगी की बुझाई जी हमेशा ए गोड़ा पर धावत रहली ए भौजी हई बती ए भौजी हई बती ए भौजी हई बना दी हई खइबू लड़की है कि ननद है। अरे दादा कहतनी बुझाते नहीं खेनु कि हमनी के बेटी नहीं खे लगाता कि आज पता उतार देले बानी हम तो का कर तू जो हां पता नहीं जी अरे बनाओ ना दिल बना चला जा खा ला जा पसेना छोड़ न देले बानी बिटिया गजब खेलल खाइल है ठीक ना ये को तो बात याद आवेला हमनी के नु किस्मत जागुल रनी ननद पाके सपनो में ना सोचले रहिनो कि हेतना निक ननद हमरा के मिली। देखो भौजी एक हाथ से ताली ना बजला दोनों ओर से बाजला ठीक ना। तू लोग हमके इतना मान लो कि हमरो निक लगला तो हमहू करी ना तब का हां अब तू लोग हमसे मुंह हट के चल तू तो हम तो लोग में लस्सी लगाई काहे मुंह हट के चल जाई जी का जरूरी बाटे हमर माई कहले ना कि सबसे मिल के रहल जाला केहू कुछ बोलू देला तो ओकरी बात के पलट के जवाब ना दिया जाला बुरा ना मानल जाला। हां सोचने की का जरूरी बा इन लोग की बात के लेके चलला आपहू की बात के लेके चल ई तो सही कहले लो भौजी कोनी चला खा ला घर में बाटे ता अरे खाना उन्हें बनल खाना बना देनी भैया। अरे बड़ा तेज भैया ये लोग बैठले भैया का हां ले तो खियावे खातिर चलो ओ मछली खाना खाई जा अजी दीदी जी अच्छा चली जी ई नहीं तो भैया के नन देबे तनी हेल्प करवा दे कोरे काम नहीं है सही के न जानी ना छ ना जानी ना ये का अपने से एथी भइल बा। अरे ना भाई हमार देखो वो अपने बना के खियाई अरे ना ठीक बा भाई बहन के एगो बहन ये महीने करे कितना पोस पाल के बढ़िया तरी हमनी के माने नहीं है हेल्प कराऊ ना तो कहे कि भैयो और ना भौजी के बोल आही रे दादा तू का बात बता अरे तू ससुरवा में शिकायत कर लगबी ना तो अपन उपयोग कबो कर जी नैहर के शिकायत ससुर में ना कह जाला त उहे ससुरा के लोग घटे लागे मेहनत से ना मिले लागेला हमार भाई देख काम शिकायत करब तू लोग हमके इतना मारत का जान खाने लगा तोरा आज कोनो कमी होखेला जेवन कहल इस्तेमाल ना भैया तू तो हमरा के आंख पे एकदम बैठा के अपन रखले बा। अच्छा ये बताए कमी ना होला लेकिन वो का हितवा पागल आइल बा ना वो लोग कोनो चीज के कमी करे ना जा। अरे अजी दीदी जी देखी कोई जा बात कुछ ना खाना बनल पहले खाई जाए जे बिछावत रही आवे के आई जा तो हमनी के निकाल के ना खा लेई का जो तू नहा ले गर्मी भइल बा नहा जो पहले नहा खा ले हमनी खा ले ना पहले हम सबके खियाम तब ओकरा बाद तो चल के जब खाना हम बना बुची के कि सबके खिया देव लाइन से बैठा के और ओकर बाद माज धो के नहा ले चल जब जी देई तो संगई सब कोई बैठ के खा लिया बोलावा सब कोई के संगई बैठ के खा लिया 2-4 दिन के बीच में आए आ भैया चल आओ तनी हाँ बुची चा अरे हराई तू अब कौन चीज देबी रोटी देबी चावल खियावे दे बुची जी रौरा ढेर दिन पर धराइल बनी ससुरा ले आइल बनी तो धराइल चला का चलो घर में चावल काहे छोला नहीं ले रहती ये अरे आदत नहीं खेला छोला छोलने की ए भैया का गरम ए कुछ कह जा बुची हमार काम करता है
ई तो भौजी के हिस्ट्री को पेटवे हट जाना इतना करला कितना खाली है कितना जॉर्ज जी जैम जी बुच्ची जी खाली खिलाड़ी हई खिलाड़ी अपनी भैया के देखता नहीं अपन चुपचाप चलावत नहीं तो का भाई बहन में प्यार ना रहेला का ऐसन बतिया ऐसे कहता रू पहिला तो हाथवे से ना खिया तू ना जात रहो अपना भैया के बैठ के बतियाओ तो का हो आई तो औरी खिलाड़ी रही जा तुम चुप ना रह दे इना के लिए हे जे दे कौन बात ना ना हाँ बुच्ची जी दे ऐसे दे काहे कहता भैया देख ले जाना के देख ली अच्छा के पता लगा ले ले जैसन भौजाई बाड़ी हां माई के कबो एहसास ना होखे देवे भाई तो रावण लिखा बा तू कह दे ना ना ऐसन कोई बात नहीं बड़ा भौजाई के पक्ष की सकती और भैया ला वही दिमाग क्या दिन से आपके अपन भैया के अपनी भैया के खिया देवे के बा भात काहे ना खियाए अपना भैया ना। के आए भैया हमरा के केरो जाना तो लेके आवे ना कुछ ना दिन के भैया रात के सैया मोर तो छिनारे बड़ तू बहुत नहीं कुछ बोला छोला नहीं रहा कल छूल का रुकला गड़बड़ा जाता निका आ काहे गड़बड़ा जाता नहीं भैया के देख के चुप रहा लो काहे बुलाओ तुझे मजाक ओ बेटी वाला कह लिया कि हम आज हम बनाएम खेन भौजी अपना मन से तो हम तो कहबे कहनी हां तो ठीक बा भौजी बा कि तो मजाक न जाता आई ना छोला नहीं से दे दे ना तो कटोरी लेली कटोरी रस करे खाती हां अपने छोला नहीं से दे दी भैया के रसावा काला बायु रसावा तो का होता नहीं हां ये दौड़त काय बंदी गिर जाई गिरा नहीं तो भूबुन टूटल हां टूटा लाता ना बुझाता ए बुची हमारा कुथुआ दी है जल्दी काम छी हां लकनिया हम ए बुची हमारा को पत्थर दे दिए पत्थर हम के तनी हम काय का ना करें ले लू हमके पत्थर ही दी खानवे ना खइले तू छोड़ दी अब छोड़ दे दीदी के छोड़ दी चलाएंगे अभी हां चलाओ हेने चलाओ ना तू चलाइए छोड़ दिया हेने साहब दीदी, चलाओ जाई चला सही के मत चले हेने चले से चलाओ ना बुची हेने साहब पहले तू जाए हमर छपटी आइल बनी बबुआ से हां देखे आई हेने साहब तू खड़ा हो ना जाई देखे आई जाई उनका जाके फैला चलाइए चलाइए जी हाँ चलाइए बस रहे दे आगे बढ़ा दी बड़ा हेने लेका बुची बाद में दी है ई भौजी लेबे ना करे इनके के नीमक दे दे प्याज दे के काट के अही रे भैया सब करा खाती बोले बन काहे अपना भौजी के मुंह से खियाए हमारा के देखो बताओ काल बोल अपनी भैया के ना खूब बीच के अपन दे उहे पत्थरी आ करेजियो एक और लस- करेजियो हनी होई के सोना तकारी ए बुची जी बबुआ जी के कहि देम ये कई काहे के लहसुनिया घर पे आज खाए लहसुनिया अरे लहसुनिया का हमर गजरे बनी उहे में दे दे खाई लहसुन खाई के लहसुन हो जाई अंडा एक तो भैया देखा जाए शरीर भैया भातदार न हई यही से ले जाके करहिए देले बानी हां दे दे मान लीमन का दे दे अही रे जाए तो रह दो कोनो दिक्कत नहीं है हम खा ले ला भौजाई हमरा के कुछ दे देवे के बा हम जानते बानी तू गाय और कुछ बोलबे ना कर लेकिन हड्डी वाला जाए तो नहीं हटिया हाँ आ एगो लहसुन दे दे हमरा खाली रासा देम कहले ला तू जाता एक कराई लहसुन एक सब्जी बना असांजी के बनाई फिर तू झूठो कर बड़ा निमन न बनाई हुआ तो जाता नहीं ओह का बनाई लहसुन दे ग्रेविया दे ली हां जहुआ दे तो जो तहन जानी कु जहुआती है चाहूं तो लागत है ना कि खिचड़ी खियात नहीं स्कूल में ऐसा हमारा फील होता है हमारे स्कूल में बनी भौजाइन के खियाओ तनी त खिचड़ी ना ना भौजी ऐसे ही ना करना सब स्कूलिया में हमरा के दो हमरा के दे दो हेलो ना खाइम बताओ भैया कैसन बनल बहुत बाटे मस्त बनल बा खा खा के बताओ जाओ तनी तारीफ कर जा हमार कितना दिन के तो बाद आइलो बानी अब बनैलो हूं बानी एकदम लाजवाब बनेले बनी बहुत सुंदर बनल बाटे शुरुए से मीट मुर्गा बहुत बढ़िया बनावे लगे यही से ना कहि दे कि बुची जी आइल बनी रे बात ना दिन के बाद हम तो छोटी हो रही तब्बे के बनाती ना भैया माई के तो बनाई ना ये देत ट्रेनिंग दे देत रहन छुट्टी को पले हां त का उल्टे दियो तो कौन खराब माने हां नहीं बेटी बहन के ये ना सिखावे जाला कि बढ़िया तर खाना हमार बनाइए भैया हमरा के रोटी बना और के चीज बना खिलाइया। तेज बनी है के नहीं तोहर लेखा खासा लहसुन
खाए में तेज भैया। हमार भैया तो हमरा के रोटी बना के खेत हमरा नहीं आवत रहे से के त पूछो करे कोई चीज कइले माना आपके भैया ई से नाच करतनी हम तब का नमटे घुमत रहन त दौड़ के जो हताऊ रानी के केनिया कइले हमार बहिनिया पहले ई अपन तो इज्जत सही देम तबे करे। ना इज्जत लेम कोई से भाई हो के चाहे बहिन छोटी को पदेले बने तब ली ही बहुत में कुछ बोलत हां का है तो जान के भैया माने इज्जत इन लोग के लेत रह सब। अरे हम का कही मुझे जी लागी मौत तो पकड़ा दिन खूब निक से देख ले भैया धमकी दे के बताओ तरी। उ तो बात बोले मैं किलांगा से गंगो दे रहली। हां नहीं आपके भैया को बार रही हो का को लगामा को बार रही हो हमनी के रेल देवल जे धके अकेले में पाके अही रे दादा काका डलनी होती बहुत चटक बना बहुत सुंदर बनल बस ई तो बात ओ तने समाना में मारा मत दे और हमर हाथ से तो पूरा घर द्वार पूरा महक उठेला। उहे ना बात बा ठीक कहता नहीं बुझे जी हमें दूगो मसाला पड़ल बा का पूछ दीदी जी काका पूछे पूछते ना बाबू। एगो भाई वाला हां एगो भतार वाला अही रे भौजी कुछ ज्यादा नहीं हो आज तू पर पैदू नहीं हो इनकरा से काहे कम पर पाई। लेकिन भौजी तो भैया सब तू मुड़िया गाड़ के खाता है ई काहे हो लगा तो जा कुछ भी ना तो लुकाओ ना वैसे ही मत खाई ना इनको जान के लेग पीस चाहिए। आपके तो मुर्गा ना खाई लागला कैसे खा जाला का जानी कि ओने मेहरारू खाई कैसे खा ले बता बोलो। रौरो लगी ना उल्टा सीधा बात बतियावे अरे हम का कहीं हम तो खुद का कहीं ना कुछ चाहिए भौजी बताओ जरा चल हो दी जा ना यही से ना कुछ बोला बोल दे का बोले हो बहनिया के बोल दे अब बुचिया भी ना तो कुछ कहिए देती। नहीं हो पहले तू लोग खा ल जाना ओकरा बाद में मान दो कि हम नीमन से नहा धो के बैठ के खाए अब बना खा दे खिया दे नु अब चुपचाप से जाई नहा धोली हम मार धो देता नहीं हमारा रहते तू लोग काहे मजबूत हुआ है हम सब का नाम में खेले पियाले ओकरी बाद माजब धोइब नहाई माल धो के तेरे के भैया के खाना पड़ जे फिर एक ई भैया के थरिया में खइया जा अही तो रे का हो जी भाई बहन एक थरिया में ना खालो ना काहे ना खालन का है तूने को खले बोला ससियर हमनी के बात अलग रहा और बात अलग बा हां तो जाने के भाई तू हम नदार हो ना अरे का में हर सुना तो जाना बोला तो मुझे तो लगा सुना जा नत बोला जा हां तेरे लाई मकीले में तो मत कहम दिखाइए जाए के करा के रेला था इतना निक रोटी जी बननी खा के एकदम जियारा जुड़ा गेल कहे लायक ना इतना निक मुर्गा मछली तो हमू ना बना पाई ना ये नहीं कहाला हो कि आदमी के सीखल रहेला सब गुण के आगर रहेला कनहू अपन गुजारा बसर कर रही आज बोले बुची के अगर हाथ में कुछो ना रही नु इतना निक मुर्गा मछली बना दे तो कौन होटल उटल में बना के अपन पेट पाल सकता नहीं कौन हां मुर्गा ते तना चुका रहल के अभी तक ले मामा गेहूं नियर रही चाहता नहीं हम त खाके मन एकदम तृप्त हो गेल है इतना निक लागत रहू छमती कुछ कह ई सुख न कबो ना मिली हम जानत नहीं जब तक ले हमनी के ननद आई जाई रही तब ही तक ले मिली ओकरी बाद मिली बेटा पटके उतारल ले त कि नाही गोतनी बानी त सुत मिली बेटा पतो के देखल लेबा बेटा जवान होता वसर ओकन के मती खती बदल जाता नमदिए पर जौन बा अभी तन गुमान में लागत कि हमार पतो से बढ़ के भाई जाने तेल दासन खाना पीना सब चीज करताड़ी ये ना बात बाटे हो अब बर्तन माज के न होई हो नहा के तब दूसरा कपड़ा बदल में राती के लहसुन के खाली सब्जी बना दे खा ले लागेला मुर्गा फेल हो जाला लहसुन का सब्जी जानलू ये दादा ई तबा के हमनी के ननद के हाथ में जादू बा आ गुण बा काला बाटे वही से ये कहना से नुहाला बाटे काला बातवे नुहाला बा तनिक बनाइबे कने को का का जला करतन जी हम त कहीं सुत गइल मुर्गा खा के अरे बाप बाप बड़ी बुझाता के पेट में तना गइल बा जी तना खा लेनी मन भइल बाटे जानलू ओई जापानी नोलिया के पियो बेगो तब हमरो के ले ले आई का हमरो के आ इलायची के दाना रहे जी बच्चे खाते खाता और हम गम के खाते खैनी हो हम तो ततुअन कहने नहीं के
तो कह के न खैनी हां तनी मुंह में के स्मेल हाँ, चल हाँ, जाई स्मेल मुर्गा गमकत रहे आ खराब लागेला हो पहले बगल में बताई कैसा लागल हम मुर्गा बाप हो बाप आत्मा तृप्त हो गई हो हां कहत का बानी कि राव एक जी। पीस रहे एकदम गेहूं नियर ऐठा तर राव हम तो जी। कबई कहनी हां हम तो कबई कहनी कि एकदम आत्मा तृप्त हो गई कानी रो को सन लगाना कि बहे लागेला हमनी के ना बहेला यहाँ से आ गई बहिन लगा त भैया जी रे हाथ से फिसलता नी हाँ तो कहबे करी ना भैया जी के तू कबाब में हड्डी हो गइल बाड़ू हां लहरिया नहीं कम नहीं नहीं कहनी जी अरे हंसी हंसी में उ दीदी। कोई देले होइया त कहे के कई खबर ना जी इहो के देखले रही सुनले ना रहेगा भैया जी तो कहते रहे चला वाले के लू नए माय माय बहन करत रही देखले सुनले ना रही दिन में हां आ कुछ नहीं झूठो का दीदी लेकिन सही कही ना सच भैया जी बोले वहां के जब भी बोला सच बोला कबाड़ में हड्डी हो मोहर गइल मेहरार में तनी होत रहला तो हां तब कहो कहूं के चाही अब हमरा त कुछ करे के मन नहीं करते तन से आराम के करे के कहत तू वहां के त करते बानी बाबूजी का जी बुची जी कौन कलर चाय बनेले बनी पीला जा अब खेले वाली मुआइम का जी खिया पिया के अरे पेट उठना नहीं जा रही दूध हवा तन छिड़का सोचने बना दी है आज तो पीला जा मीठ खा के बे में दूध पी ना भगनी लौका रे लौकु जावर बना देती मछरी खा के ना दूध पी अक्का हो कन्या तोहरो बुझे त मुंह नहीं के दुखा त पेटो नहीं उहे कहत नी जी कि बाटे लौका लौको के सधावा दी मछरी खा के दूध ना पियल जाला मुर्गा खा के पियल जाला मुर्गा में दहियो पड़ेला जानलू हां ई तरवा ठीक मछरी से बह रहेला अंडा अंडा खा के दूध पी सकेली हां हां अंडा दूध आदमी साथ ही पी लेवेला हां अंडा खाया चलना अंडा अच्छा ये बताओ सांझी के का बनाई हम आज आज न तो बनाई खाना हो ना आलू के पराठा बनाई जाई संजीवनी बूटी ले ले आई काहे खाती आने तना पुलावा धरा हो तनी ये चल जे तक के बना काहे कोतर बो और याते पे लागल बड़ू का हमरा के नहीं लेकिन बेटी त पराया अच्छु होली कहला झुमकिया बड़ी नीक लागत है ना सुना ना हां का खोई जो अब लागल बीमारी जरूर काजी का खोई केरा खैनी है आ भैया जी लाई रही के रखैनी है है बात से लेटम जी लेटम कोनी चाहिए पीले बुझे तवारी अच्छा ए भाई हां बना के मत जाए जा जा अपने घर में लेके आओ तनी चला जा खा खा के फूल गइल बाड़ी जा किरवन नियरी लोग का अब चाय पिया जाया तू कर ना जा एकदम मन के भाग चलो जा कोठिलिया में से गौवा निकाल नहीं जा कोनी बुझी की चौरा ऐतना सुविधा देब न त बिगड़ जइया सब फिर हमरा से बना के खाए लगिया सब अही रे दादा इखा कहत रू ऐसे कोई बात नहीं चल ये नारे ने तो ये लोग ना बना के खिया खाए के देला है अभी हम जब बैठब ओकरी बात जाई अही रे मन सख्सी जाइल बाटे एकदम खा के डोढ़ा नियर ऐठ तनी हम जाइब घर में चल तनी गाँव में जाइब घूम पची ओकरी बाद आई